जोहार। ओलगदन होरमारिन। इन्ना माख़ा की ऑनलाइन क्लास मना लगी रई। होरमर मेना लक्कनर एकासे एकासे बरो, एकसन एकसन बरो, अरा एन्दरा बचना रई, एन्दरा टूड़ना रई, एन्दरा नन्ना रई, इदी गही होरमर घोखा लक्कनर। तो लगे अन्ती होरमर गे मेंदरा लक्की रई निमा गे? दव अन्ती। एन्दरा एन्दरा बचना रई, एन्दरा टूड़ना रई, होरमर एरा लक्कनर, अरा मेना लक्कनर, अरा क्लास 11th गही ख़ने ई करने ई चड्डे दिम जोक सिलेबस गही जे रई एकाद एकाद बरआ लक्की रई सिलेबस अदिन तेंगा बेद्दा लक्कदन। ई चैनल नू कुँड़ुख़ गही जोक जे टीप रई, जे लेसन जे रई, आद नंजका रई, असन प्लेलिस्ट नू कालोर, निमा गे आद असन ख़क्खरो कालो होरमी चीज। ठीक रई। अरा एन चिहुट ननोन कि नेला, मखले नेला बेंजा गुट्ठी तक नू निमा गे ओन्टा मॉडल मेन्ता जे रई, अदिन अंदरोन चिओन। अरा मॉडल मेन्ता बरना ती आद पता लगो कालो, एकासे एकासे एन्दरा एन्दरा बरो। त अन्नु लगे अन्ती दोहरा लक्कदन, इदिन एरते काला, मेन्ते काला, कि निमा गे जे 2024 नू जे रइन कट्टना रई, जे एग्जाम चिअना रई, अइय्या नू एन्दरा एन्दरा बरो। लगे अन्ती एरते कादत। इय्या नू जे रई खीरी खंदहा अरा जे रई कथडंडी खंदहा अरा अइन खंदहा, एन्ने लेखा एरना रई। तो पहें इय्या नू एरदत नाम जे खीरी खंदहा, खीरी खंदहा नू एन्दरा एन्दरा रई, तो अदी रई खीरी खंदहा नू चोल्ला चाली मुन्दभारे एन मिंजस कत्थ बीड़ीस गही टूड़का रई, अरा एन्ने लेखा दी नाम एरदत, अरा उफड़ारना चोट्टो टकवा नू तानिम कुडरिंग। ठीक रई? उफड़ारकना रई असन, उफड़ारना चोट्टो टकवा नू तानिम कुडरी टूड़ुस अहलाद तिर्कीस। सस्ती बिरी थीर मनर नलख नना टूड़ुस तलदस अहलाद तिर्की। नेपाल ता कुँड़ुख़र, टीप जे रई नेपाल ता कुँड़ुख़र, अरा टूड़ुस तलदस उपेंद्र नारायण उराँव। ठीक रई? अन्ने लेखा दिम रई नाम नम्है कत्था, ई टूड़ुस तलदस उपेंद्र नारायण उराँव। ठीक रई? रोपना अरा टेर्रे टूड़ुस तलदस जूलियस तिग्गा। ठीक रई? अरा टीप रई ताका फुली अरा टूड़ुस मनोहरी तिर्की। ठीक रई? रिझो गही कपड़े खोदरका, ई टूड़ू तली मनोहरी तिर्की। अरा रई उज्जना इदी गही रई मनोहरी तिर्की। ई जे अक्कुन तेंगकन एन ईद रहचा, ईद कत्थ खीरी खंदहा गही। ठीक रई? ईद एकाद रहचा कत्थ खीरी खंदहा गही। ठीक रई? अक्कुन नाम इदिन एरते कालोत, अरा इदिन नन्ना रई नमा गे ई कत्थ डंडी खंदहा गही। कत्थ खीरी खंदहा नू एरा, कत्थ खीरी खंदहा नू जे रई, अइय्या नू रई, टीप गही नामे रई मेझरना पूंप, अरा टूड़ुस फगुवा उराँव। टीप बेड़ा टूड़ुस फगुवा उराँव। टीप पस्तारना टूड़ुस सुरा उराँव। अम्बा सिबा खारा टूड़ुस सुरा उराँव। अक्कुन ता आलर टूड़ुस सुरा उराँव। टीप धर्मेस गही ओहरा बिनती टूड़ुस आयता उराँव। तेताली मन तेंगाली टूड़ुस एन मिंज, निर्मल मिंज। ठीक रई? सन्नी लेकन कत्था, सन्नी लेकन कत्थन कोहाँ कमचकी टूड़ुस दौले कुजूर। टीप लूर टूड़ुस जस्टिन एक्का। टीप नाता टूड़ुस जस्टिन एक्का। अरा टीप मन पतड़ा ई टूड़ुस उपेंद्र नारायण उराँव। ठीक रई? डॉक्टर नारायण, उपेंद्र नारायण उराँव, मला, उपेंद्र नारायण उराँव। ठीक रई? नारायण उराँव जुदा रई, उपेंद्र नारायण उराँव जुदा रई। ठीक, लगे अन्ती। अक्कुन नाम एरते कादत कत्थअइन खंदहा नू। तो कत्थअइन खंदहा नू एन्देर ननी टूड़ना बचना रई। ओइजी पिंजका, गनिया, बुझुर नखरना, बिड़दो बक, गुनखी, तर्जुमा। तर्जुमा नू एन्दरा मनो, कुँड़ुख़ ती हिन्दी नना गे चिओर, पहें हिन्दी ती कुँड़ुख़ नना गे चिओर। अरा जोक रई मेद, ठीक रई। बई तुर्रा, संगी बक नन्ना, कत्थ टूड़, कत्थ टूड़ नू रई पर्व त्योहार, महापुरुष अरा सामाजिक एवं सांस्कृतिक कत्था जैसे रई अन्ने लेखा। ठीक रई। ईद कत्था मंजा केरा नमा गे एन्दरा, कत्थ टूड़ एरकत, कत्थ खीरी खंदहा, कत्थ डंडी खंदहा, अरा अक्कुन नाम एरकत ईद कत्थअइन खंदहा। पहें इदिन इबड़ा सब्जेक्ट यानी टीप रई, आद नमा गे एकसन ख़क्खरो। तो एन पुथी गही नामे तेंगना चिदन। पुथी गही नामे रई, खीरी खंदहा नू जे नमा बचना रई, अइय्या नू जे खीरी खंदहा गे जे पुथी रई, आद रई कत्थ खीरी, कुँड़ुख़र गही खीरी, ठीक रई। पुथी गही नामे रई कत्थ खीरी। अरा ई जे पब्लिश मने प्रकाशक जे रई, आद रई झारखंड जनजातीय कल्याण शोध संस्थान राँची, ठीक रई। ईद अजगुत अदी गे जे पुथी रई, सरकारी किताब रई, ईद नमा गे असन ख़क्खरो कालो, ठीक रई। ईद अइय्या जोक्खा। फिर आर ओन्टा पुथी रई कत्थ डंडी खंदहा, ठीक रई, कत्थ डंडी खंदहा, ईद रई कत्थ सोर, ठीक रई, कुँड़ुख़ पाड़िका, अरा प्रकाशक रई झारखंड जनजातीय कल्याण शोध संस्थान राँची। इसन निमा गे ख़क्खरो कालो। ईद सरकारी किताब रई, कत्थ खीरी अरा कत्थ सोर, ईद निमा गे हनी जनजातीय शोध संस्थान मोरहाबादी नू रई, असन निमा गे ख़क्खरो कालो। ठीक रई? असन नीम एका बेरा हूँ 10 बजे ती लेके 5 बजे गुट्ठी नू कालो, निमा गे पुथी ख़क्खरो कालो। ठीक रई? मोरहाबादी मैदान हनी स्टेडियम जे रई, असन इदिंग रई, इदिगे संस्थान, असन कालो दर मेनो जनजातीय शोध संस्थान, इदिम बग्गे बअना ती तेंगो चो। ठीक रई? आर ओन्टा पुथी रई कत्थअइन, कत्थअइन पुथी जे रई, कत्थअइन खंदहा जे रई, अदिगे नामे रई कुँड़ुख़ कत्थअइन अरा कत्थ टूड़, अरा टूड़ुस ने रई सै महावीर उराँव अरा चौठी उराँव। ठीक रई? ई पुथी जे रई निमा गे यानी झारखंड झरोखा नू ख़क्खरो कालो। ठीक रई? कत्थअइन, कत्थअइन पुथी रई। तो ईद मुन्द पुथी जे रई, एकाद एकाद रई, कत्थ खीरी, कत्थ सोर, अरा कुँड़ुख़ कत्थअइन अरा कत्थ टूड़। ठीक रई? इदिन इय्या ती इदिन निमा गे मेन्ता बरो, इय्या ती इदिन जे रई, जे निमा बचना टूड़ना रई, अबड़ा हुरमी चीज आलो जे रई, ईद निमा गे इबड़ा पुथी नू ख़क्खरो कालो। अजगुत नीम इदिन बचा ओंगदर। ठीक रई? तो ने ने अख़ा लक्कादर एरा लोहा, अरा नेखा गुसन पुथी रई, अइय्यन ती हूँ नीम एरा लोहा कि एन्दरा एन्दरा बचना रई। एन्दरे कि पुथी नू हुरमी दिम मला बचना रई। जोक जे रई, आद क्लास 12th नू रई, अरा जोक जे रई, आद क्लास 11th नू रई। ठीक रई? तो इदी ता अख़तारो कालो कि क्लास 11th नू एन्दरा एन्दरा बचना टूड़ना रई, अरा एन्दरा गे तैयारी नना रई। अरा जे मेन्ता जे बरो, आद ऑब्जेक्टिव, MCQ लेखा बरो, ठीक रई? ऑब्जेक्टिव माने कि ओन्टा मेन्ता चिचका रओ, अदिगे चार ठो उत्तर चिचका रओ, अदिन अइय्या ती चार्ज नतरा टूड़ना रई, ठीक रई? तो 11th class जो जे हुरमी आद MCQ लेखा दिम रई, ठीक रई? ऑब्जेक्टिव रई, अइय्या नू एकादिन डिस्क्रिप्शन, मतलब एकादिन तिखड़ाना दरा मला टूड़ना रई। तो लगे अन्ती, तो एन लेखा उक्का लक्कादन कि निमा गे दौ ती कालो, अरा नीम ई चैनल नू काला दरा नीम प्लेलिस्ट रई, असन हूँ काला दरा नीम एरा ओंगदर, 11th class की प्लेलिस्ट रई, असन। अरा जोक जोक जे हनी कत्थअइन जे मेन्ता रई, आद जोक जोक एन चिचका रई, अइय्या ता हूँ काला दरा एरा ओंगदर। अरा पच्चा जे इदना चान जे रई, अइय्या ता हूँ नीम मेन्ता एरा ओंगदर। ठीक रई? तो लगे अन्ती इदिन इन्नता ऑनलाइन क्लास रई, इदिन मुंजा लक्कादन, होरमारिन दौ माख़ा, पैरी बखी 7 बजे, अरा माख़ा बखी 9:30 बजे, एन्ने बेड़ा नू दी क्लास मनो। ठीक रई? आ गुट्ठी होरमारिन धैन बअदन, अरा दौ माख़ा। ठीक रई? दौ ती बचा टूड़ा लगे अन्ती। मुंजा लक्कादन।